ऋषि मुनि तपसी के धरती, सुख शांति के अछरा, अन धन ज्ञान गति उपजइया, कोइला, लोहा, पथरा, दुनिया के ज्ञानी विज्ञानी सब तोर शरण में आए। विश्वकर्मा बन बल कलयुग मा नाम अमर कर जाए। जिहाँ भिलाई कोरबा जइसे सौंहत खड़े अचंभा, जिहाँ भिलाई कोरबा जइसे सौंहत खड़े अचंभा, महानदी तीरथ बरस सब सत्य नाम के खंभा, सत्य नाम के खंभा। बड़े ही ताज्जुब, अफसोस और खुशी की बात है। ताज्जुब इस बात का है कि जिसको वहाँ बैठना चाहिए, उसे यहाँ बैठा दिया है, और जिसको यहाँ बैठना चाहिए, उन्हें वहाँ बैठा दिया है। अफसोस सिर्फ इस बात का है कि जिस काम के लिए हमें यहाँ बैठाया गया है, वो काम शायद तक हम पूरा कर पाएं या ना कर पाएं, लेकिन खुशी इस बात की है कि पहली मर्तबा आपके पावन ग्राम आने का जो अवसर मिला है, ये हमारा सौभाग्य है। आइए, इसी सौभाग्य को अपने भाग्य में तब्दील करते इस मानस पटल के नीचे मानस की यात्रा हम सब मिलकर करें। और जो लोग भगवान राम की कथा के प्रति अटूट अनुराग लिए यहाँ बैठे हैं, कृपामयी, वात्सल्यमयी मेरी माताएं, बुद्धिजीवी, नीर चीर विवेकी, विद्वान, बुजुर्गगण, सबको एकता में रखकर इस मानस मंच के आयोजन को अपने कंधे भार लेकर आयोजन कराने वाले उन तमाम मेरे युवा मित्र, युवा एकता समिति के तमाम सदस्यगण, साथ साथ राजनांदगांव जिले से पहले पहुंचे हम सब पर प्रेम पुष्प बरसाने वाले, सबको मीठी वाणी और मुस्कुराहट देने वाले उद्घोषक महोदय भूपेंद्र भैया जी के पावन चरणों को, साथ साथ पूरे आपके पठारडीह गांव में हर मोहल्ले में साउंड के माध्यम से राम कथा की यात्रा को पहुंचाने वाले ओम साईं रेडियो के प्रोप्राइटर, ऑपरेटर, इनके चरणों में, और जो भी इस मंडली इस मानस में पहुंच रही है, जो लोग वहां बैठकर सुन रहे हैं, उन सबको अपने कैमरे में कैद कर रखने वाले वीडियोग्राफर के ऑपरेटर, प्रोपराइटर, इनके चरणों में, आप सभी के श्री पावन चरणों में पावन धारा मानस परिवार छुइहा कटरानी, जिला गरियाबंद के ओर से शत शत नमन है, कोटि कोटि प्रणाम है। आवव संतगण, आप हमर सबके एक परंपरा हे, एक रीत हे, उही रीत, उही परंपरा में हम संडोलन। अउ जेन भुइयां ले हम चल के आए हन, उही भुइयां ले ठीक 3 किलोमीटर दुरिहा म माँ घटारानी के दरबार हे। ओकर ठीक दुरिहा 3 किलोमीटर म माँ जतमाई के द्वार हे। आवव, पठारडीह के भुइयां ले उही दोनों मइया ला ये मंच म बलावन, अउ हमर जेन गीत हे, जेला आप सुनथव यूट्यूब के माध्यम ले, तैं आजा, आजा, जंगल के वो राजा, मोर मइया ला लेके आजा। आवव, उही गीत के संग दोनों माता रानी के वंदना करबो, अउ आपके हृदय में बैठे भगवान राम ला प्रणाम करत। चलो आवव, सेकंड दिन के हम पहला मंडली हन। धीरे धीरे सबके आना होही, लेकिन एक जय घोष, जयकारा हो जाए, ताकि जेन मन पिछुआए हे, वो आपके जयकारा ल सुन के भागते हुए आए कि लगथे छुइहा वाला मन आए हे, तो सौंहत भगवान आगे का। आवव, आप सबके सब मोर संग मिल के जयकारा लगाबो, दोनों हाथ ला ऊपर करके। हाथ ला उठाव सके दाई। क्या बात? मुखिया सीधा उठा। अच्छा, ठीक, कोई दिक्कत नहीं। सीधा, क्या बात है? सीधा ऊपर, जिनके हाथ ऊपर। शेखर भाई, आप भी खड़े खड़े उठाओ। हाँ, ठीक, ठीक। जिनके हाथ ऊपर, उनके तकदीर सुपर। जो जितना ऊपर हाथ उठाएगा, तकदीर उतना ही ऊपर जाएगा। जितना उठाना है आज उठा लो, कल ऐसे मत हो जाए। हो, बाकी आप बोलो। बोलो घटारानी मैया की, जतमाई मैया की, पठारी डीह पावन धाम की, सियापति रामचंद्र की, उमापति महादेव की। जय बोलने वालों की, नहीं बोलने वालों की, हाथ उठाने वालों की, नहीं उठाने वालों की। बोलो हर हर महादेव। मैया ल लेके आजा हो। ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। गजब कहानी। ऊंची पहाड़ी मोहनी मूरतिया, हवय गजब कहानी। झर झर झरना शोर सुनाए, जय जय हो घटारानी। ऊंची पहाड़ी मोहनी मूरतिया, हवय गजब कहानी। ऊंची पहाड़ी मोहनी मूरतिया, हवय गजब कहानी। तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। घन जंगल जुड़वासी भुइयां, सुंदर हवय डेरा। शेर भालू अउ पंछी परेवना, संग मा करे बसेरा। शेर भालू अउ पंछी परेवना, संग मा करे बसेरा। घन जंगल जुड़वासी भुइयां, सुंदर हवय डेरा। शेर भालू अउ पंछी परेवना, संग मा करे बसेरा। तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। जत मैं तोरे बहिनी कहाय, बजरंगी हे लंगुरवा। चंवर डोलावत दंड पाठ, निस दिन करत सेवा। चंवर डोलावत दंड पाठ, निस दिन करत सेवा। जत मैं तोरे बहिनी कहाय, बजरंगी हे लंगुरवा। चंवर डोलावत दंड पाठ, निस दिन करत सेवा। चंवर डोलावत दंड पाठ, निस दिन करत सेवा। तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 तैं आजा, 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 ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। तैं आजा, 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 ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आजा हो। ओ जंगल के ओ राजा, मोर मैया दाई वो। ओ जंगल के ओ राजा, मोर मैया ल लेके आ जा। बोले घटा रानी माता की जय हो। जग कारण तारण भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति लीन हम मनुज अवतार। थोड़ा सा आवाज बढ़ जी का भैया, थोड़ा आवाज बढ़ जी का। काहे लगातार चौथा दिन हे आज। वो आलू भांटा खवई, भुइयां के सुतई, काली जिमी कांदा खा परेन चूरी गांव में, असर दिखत हे। जैसे भगवान की इच्छा। अब दूसरा दिन हे आज, अब आखिरी दिन हे का ना? आखिरी, क्या बात। किष्किंधा कांड दोहा क्रमांक 1 के पावन चिंतन, पावन चर्चा, केवल अउ केवल चर्चा। अउ चर्चा काला कथे? कुछ तुमन कहो, कुछ मैं कहूँ, कुछ तुमन सुनहू, कुछ मैं सुनहूँ, तउने ह चर्चा हे। आओ, जब भी कोई व्यक्ति मानस पढ़े, मानस सुने या समझे, प्रश्नवाचक चिन्ह लगा के सुने कि मानस म अइसने घटना काबर घटिस। जइसे आपके हमर जीवन म यथार्थ म जे घटना घटथे ना, जेला हमन चिंतन करथन कि अइसने मोर संग काबर होवत हे, हव, का शनि धरे हे, का ग्रह लगे हे, का कोनो पांग दे हे, का भूत धरे हे, कि अइसने मोर संग काबर होवत हे। एक आदमी पठारीडीह ले रायपुर जावत रहिस, जावत जावत रद्दा में एक अनावश्यक घटना घट गे। घटना घटे के बाद जब आदमी वापस अपन गांव पठारीडीह पहुंचिस, तो वो सोचे, हे भगवान, अगर आज मैं अपन गांव पठारीडीह ले रायपुर नइ जातेंव, ते घटना मोर संग नइ घटतिस। कारण घटना घटथे काबर, काबर जीवन में घटना घटथे, बस वइसने भाव मानस के चौथा सोपान किष्किंधा कांड दोहा क्रमांक में बाबा जी घटित घटना ला लिखित करे हे। आओ चिंतन करबो कि ये जो घटना घटे काबर घटे हे। अच्छा, घटना घट गे तो घटना घटे काबर, कारण का हे, यही चिंतन रही। भगवान राम अउ लक्ष्मण दोनों के यात्रा हे। माँ भक्ति खोज लगावत हे, सीता ला कोई चुरा ले, सीता ला कोनो चुरा के लेगे। अच्छा, सीता ला कोन चुरा के लेगे? ये दादा, जना मना हम ही मन नाने हन कइसे? मैं पूछेंव, सीता ला हरण करके कोन लेगे हे? क्या बात, जोर से एक बार हो, कोन चुरा हे? ये मन उकर परिवार के हो। कोन चुरा हे? रावण। भगवान राम जब ले मैया सीता के हरण होय, तब ले खोज लगावत हे कि मोर सीता कहाँ गे, कइसे होही, कहाँ होही, कोन चुरा के लेगे, बस यही यात्रा हे। माँ सबरी से मिली, सबरी से मिले के बाद आगे चलत बहु रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियर आया। आगे जब बढ़िस ना, त ऋष्यमूक पर्वत आइस। ऋष्यमूक पर्वत में सुग्रीव नाम के वानर रिहिस। किष्किंधा कांड, किष्किंधा पूरा वानर मन के अधीन ये कांड। पूरा जितना भी घटनाक्रम हे वानर मन के ऊपर हे कि वानर मन सन का होइस, काबर, कइसे, ये पूरा घटना किष्किंधा में छुपे। चौथा सोपान जेला माने गिस। हाँ। इहाँ किष्किंधा में दो विशेष वानर, एक सुग्रीव, दूसर बाली। कोन कोन? एक सुग्रीव, दूसरा बाली। अच्छा बताओ, सुग्रीव अउ बाली कोन कोन हे? हैं? कोन सारा भांटा बता? मैं पूछूं, सुग्रीव अउ बाली कोन कोन हे? क्या बात दाई हो, छत्तीसगढ़ के सबसे थर्ड क्लास के व्याख्याकार मैं, जब तक मोर हुंकारू नहीं मिली, मैं आगे नहीं बढ़ूं। हो, 1.5 घंटा इसने बीत जाही कर। हाँ। कोन हे? भाई भाई। अउ भाई भाई में तकरार अउ रार केवल तीन चीज से होथे भैया, जर, जर, जोरू, जमीन, ये तीनों चीज से भाई भाई में तकरार, भाई भाई में झगड़ा, भाई भाई में बीच में दीवार खड़ा हो जाथे। अरे जेन भाई जब कुंवारा रहिथे ना, एके थारी में खा लेथे, एके कंबल ओढ़ के सूत जथे, लेकिन कोन जन वो ढक्की मुंह ढांक के आथे, तेन का जादू करथे, का मंत्र करथे, भाई भाई में झगड़ा, पता नहीं का इसने हो जथे। हव, बस। जर, जोरू अउ जमीन, ये तीन चीज के झगड़ा हे। लेकिन बाली अउ सुग्रीव में जर, जोरू, जमीन, ये तीनों के झगड़ा नहीं हे। केवल छोटे से गलतफहमी हे, छोटे से गलतफहमी के नाम से भाई भाई में झगड़ा हो। हाँ, मायावी राक्षस एक दिन 12 बजे रात के आइस। हो, 12 बजे रात के आके चिल्लाइस पंपा सरोवर कि बाली, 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 युद्ध बर तैयार हो जा। अब बाली काकरो सुने नहीं, अहंकार, काकरो झुके नहीं। हो, वो गरजेगा, मैं बाली झुकेगा नहीं। हाँ, मैं बाली झुकेगा नहीं। बाली कथे, आधा रात के आके मोरे लंका में, मोरे घर में चिल्लाबे ते, त वो मायावी राक्षस ला मारे बर गिस। लड़त लड़त दोनों एक गुफा में चल दिस। अउ जे गुफा ला अहंकार के गुफा कहे गिस। अउ जब भी कोई व्यक्ति अहंकार में जाथे ना, बड़े बड़े काम बिगड़ जाथे। हाँ, जब भी कोई एक व्यक्ति अहंकार करथे, बड़े बड़े कार्य बिगड़ जाथे। बाली अहंकार से गिस, हाँ, अउ गुफा में चल दिस। सुग्रीव कथे, भाई, मैं ये मायावी राक्षस ला मारे बर जात हूँ, अगर मैं 15 दिन तक, एक पखवाड़ा अगर नहीं आहूँ ना, कथे समझ जबे कि भाई अब नहीं रही गे, त गुफा के द्वार बंद कर देबे अउ राजपाट ला संभालबे। सुग्रीव बेचारा 15 दिन नहीं बल्कि एक महीना भाई के इंतजार करिस। सुग्रीव जो हे 15 दिन नहीं बल्कि एक महीना इंतजार करिस कि मोर भाई अब आही, तब आही, लेकिन वहां से भाई नहीं बल्कि रक्त के धार निकलिस, लहू के धार निकलिस। अभी बताओ, लहू के रंग कइसे रहिथे? काकर ह? इंसान के लहू के रंग कोन सा? लाल। बेंदरा के ह? जोर से। कुकुर के ह? ये दादा कोई पिलाय का? भाई, इंसान के खून लाल, बेंदरा खून लाल, सफेद का? बोल शंकर भगवान की जय हो। भाई, दुनिया में जितना भी रक्तधारी जीव हे, सबके खून लाल ही हे भैया। अब अगर बाली खून लाल रहिस होही, तो मायावी राक्षस के खून भी लाल रहिस होही। दुनिया में काकरो खून सफेद नहीं हे भैया। वो अलग बात, कोनो पठारी डीह वाला मन एक आध झन के होही, त हमन नहीं जानन। लेकिन जतका भी जेकर शरीर में रक्त बहथे, सबके खून लाल हे। अब वो भी जो रक्त बहिस, वो लाल रहिस। सुग्रीव समझथे कि ये जो लहू जो बहत हे, हो सकथे मोर भाई खून होही। गुफा के द्वार बंद कर दिस। द्वार बंद करे के बाद राजपाट संभालने लगिस, लेकिन जब बाली आइस, तो अतके गलतफहमी कि मोर भाई जो हे जानबूझ के गुफा के द्वार बंद कर दिस कि ओला लोभ रिहिस होही, राजपाट के, धन के, दौलत के, ऐश्वर्य के, ओकर नाम से गुफा के द्वार बंद कर दिस। बस बाली अउ सुग्रीव मत के लड़ाई हे। अब उही बाली के डर के नाम से सुग्रीव जो हे ऋषिमुख पर्वत में रहय, लेकिन एक दिन अइसे होइस जब भगवान के आगमन होइस का कि बहुरी आगे चले बहुरी रघुराया, ऋषिमुख पर्वत नियर आया। भगवान भक्ति के यात्रा में निकले रहिस, जावत जावत ऋषिमुख पर्वत आगे। दूर से देखथे सुग्रीव हा कि दो राजकुमार आवत हे, जेमन धनुष बाण धरे। दू झन राजकुमार रहे, मन हे धनुष धरे। सुग्रीव संशय होइस, संदेह होइस, हो सकथे कहीं न कहीं ये हा बाली के भेजे कोनो दूत होही, जेमन मोला मारे बर आत हे। एक काम कर हनुमान, ते जा पता लगा, अगर ये बाली के भेजे कोनो दूत होही ना, मैं तुरंत यहाँ से भागहूँ कहिस। काबर? प्राण के डर सबला हे दाई आयो। सुग्रीव के मन में संशय काबर हे, संशय काबर होइस? आओ चिंतन छोटे से भजन के बाद। बोल सियापति रामचंद्र की जय। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। श्री राम। माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तेहा, चोला तर जाही ना। माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तेहा, चोला तर जाही ना। जादा झन कर अभिमान तैं, जादा झन कर अभिमान तैं, जादा झन कर अभिमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जल बन लकड़ी कस, केस बन घासा जी। जवानी रहत ले भैया, करही तोरे आसा जी। हाड़ा जल बन लकड़ी कस, केस बन घासा जी। जवानी रहत ले भैया, करही तोरे आसा जी। चाहे दिन बूड़े मुंधियार हो, चाहे दिन बूड़े मुंधियार हो, चाहे दिन बूड़े मुंधियार हो। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। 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 जिनगी चार दिनिया, दुनिया है माया के बाजार। भरत प्रिय रामचंद्र की जय। भगवान के लीला ल देख के सुग्रीव के मन में संशय होइस। अच्छा, सुग्रीव ला ही नहीं, बल्कि कई झन ला मोह संशय होय हे, लेकिन जतका पात्र ला संशय होय मानस में, ओमे के दो पात्र अइसे जे समतत्व मोह संशय होय। हाँ, समतत्व, एक महासती, दूसरा सुग्रीव। इकर समतत्व भाव, समतत्व के संशय। जब महासती ल होइस, अच्छा, ओला जब संशय होइस ना, त ओखरो जगह गुरु रहिस, जगत गुरु रहिस, भगवान शंकर, शिव रहिस ओकर जगह। अब जब सुग्रीव संशय होय, एकरो जगह गुरु हे। जय जय गुरुदेव के नाई, हनुमान जी महाराज, यानी वहू जगह सदगुरु, यहू जगह सदगुरु। लेकिन अंतर ये स्पष्टीकरण भाव ये, जब सती ल संशय होइस ना, तो गुरु के बात नहीं मानिस। गुरु के बात नहीं मानिस, या ये कह दन कि सती भगवान शंकर के पत्नी हे, और जे पत्नी पति के बात नहीं माने, दाई हो, जे पत्नी पति के बात नहीं माने, वो पत्नी नहीं होय, त काय घर लिपे पोतनी हे। हाँ, सही ताय भाई, जे माई लोगन अपन घर वाला के बात नहीं माने, वो काखरो नहीं माने। तक, हाँ। महासती का घला सदगुरु रिहिस, लेकिन वो बात नहीं मानिस। ओला संशय होइस कि जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोजन सावन, कि इही भगवान हे, जगत विधाता हे, जगत नियंता राम हे। ओला संशय होइस, पूछे लगिस, का इही सही में भगवान हे? अगर तोला संशय, सती जा पूछ, परीक्षा ले लगिस, भगवान ला परीक्षा ले लगिस, यानी वो जगह सदगुरु जेकर बात वो नहीं मानिस। लेकिन ये जगह सुग्रीव, अउ सुग्रीव कोन हे? जीव। नाम लइका दे ले लो कदे, का नाम हे तो? महेश निषाद हे। हाँ, निषाद बस्ती निषादे नहीं। महेश निषाद 11 रुपया, राजकुमार निषाद 11 रुपया, जगौतीन दाई 10 रुपया। ठीक हे दाई, बड़ दिन जीवे वो टुकना तो बाजे दाई, जगौतीन दाई। ताली बजाओ मैया बर जोरदार। हो। ठीक हे, मानस में लगे दान कभी अबिरथा नहीं जावे। दान चाहे रक्त के हो, दान चाहे अन्न के हो, दान चाहे अर्थ के हो, दान चाहे कन्या के हो, ये कोनो दान अबिरथा नहीं जावे। हाँ, अगर धर्म के काम में लग जाए, दान कभी अबिरथा नहीं हो सके। काबर? तुलसी पंछी के पिए सरिता घटे ना नीर, तुलसी पंछी के पिए सरिता घटे ना नीर, दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर, कह गए दास कबीर। कभी अबिरथा नहीं जावे। आवो, बात ये कि जब माँ सती के पास सदगुरु रहिस, सदगुरु के बात नहीं मानिस। हाँ, सदगुरु वचन वैध विश्वासा, संयम यहाँ न विषय के आशा। सदगुरु के बात माँ सती नहीं मानिस, देह त्यागना पड़ गया। लेकिन सुग्रीव जो है जीव, और जीव ला सदैव सुग्रीव की तरह सोचना चाहिए दाई हो। हाँ, दुरिहा ले जब मालूम होइस दू झन राजकुमार आवत हे, अब जे समझ में नहीं आय या अपन आँख से कोनो जानकारी नहीं मिले, तो हर जीव ला गुरु के सहारा लेना चाहिए कि अपन आँख से जे नजर नहीं आय, ओला गुरु के सहारा लेना चाहिए। शायद तक गुरु मिल जाए तो भगवान दिख जाही, या जो आवत हे वो कोन हे मालूम होना चाहिए। भाई, कोई जरूरी नहीं कि दुश्मन हो सकत हे। दुरिहा म जे पहचान नहीं आवत हे, कोई जरूरी नहीं कि दुश्मन होही, दोस्त भी तो हो सकत हे। लेकिन अनुमान नहीं लगाया जा सके, या अनुमान लगाए बर गुरु के सहारा लेना चाहिए। अउ सुग्रीव की का कहिस हनुमान जी महाराज, आप जाओ, लेकिन पता लगाए जात हो तो अपन रूप में मत जाओ। हाँ, धरी बटुक रूप देख तय जाए। हनुमान जी महाराज बैरागी ब्रह्मचारी के रूप बना ले, हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप बना लिस। हो, और जब जब आवश्यकता पड़े हे, तब तब हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप बनाए। अच्छा, कई झन सवाल खड़ा करिस हनुमान से, कस हनुमान, ते ब्राह्मण के रूप का बनाथस जी? ये जगह भगवान राम से जब पहचाने बर गे तब ब्राह्मण बनेस, ओकरा विभीषण से मिलना रहिस तब ब्राह्मण बनेस, भरत से मिलना रहिस तब ब्राह्मण बनेस, संजीवनी बूटी लाय गे तब ब्राह्मण बनेस, ब्राह्मण के कार बनेस। अउ कतेक रूप बना सकथस? फिर मायावी हस, ज्ञानी हस, ज्ञानिनाम अग्रगण्यम, सक्षम हस, तो ब्राह्मणेच काबर? काबर? हनुमान जी जवाब देइस कि जब जब मैं ब्राह्मण बने हूँ, तो कथा के सहारा ले हूँ, कथा के सहारा ले हूँ। जइसे कथा के भाव हे, वइसने ब्राह्मण के रूप बनाना पड़े। अच्छा, ब्राह्मण मन तो बड़े ज्ञानी होथे। आज बगैर ब्राह्मण के कोनो पूजा नइ होवय, हो जाही का? ब्राह्मण जब तक लगिन नइ देखही, गुन नइ मिलाही, तब तक टूरी अउ टूरा के बिहाव नइ हो सके। हो जाही का? कई झन देखथे, लड़की कतका गुन हे, लड़का कतका गुन हे, गुन ला मिलाव, अगर गुन मिल गे, राशि मिल गे, तब बिहाव होही। मैं कथों, लड़की अउ लड़का गुन ला झन मिलाव, जेन बहू बनही, जेन सास बनही, ओकर गुन ला मिलाव, शायद तक रामचरित मानस ओकर घर में रही, झगरा नइ हो सके कभी। हाँ। हो, याने सही करथे, ब्राह्मण भी जरूरी हे। तो अच्छा, ये जगह ब्राह्मण के रूप बनाइस, हनुमान जी ब्राह्मण के रूप बनाए, विप्र रूप धरि हनुमंत। हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप बनाए। अच्छा, ब्राह्मण के बड़े बड़े विशेषता हे। जब मानस में गोस्वामी जी लिखे कि विप्र धेनु सुर संत लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुन गोपार। सबसे पहिली काकरो लिए अवतार लेके आए, बोले ब्राह्मण के लिए आए। अउ जानथो दाई ब्राह्मण कोन हे? पूरा सृष्टि ला, समाज ला पहचाने बर चार वर्ण बनाए गे। के वर्ण बनाए हे? चार वर्ण, शूद्र, वैश्य, क्षत्रिय अउ ब्राह्मण। अब एकर दोनों हे, हनुमान जी ब्राह्मण हे अउ राम जी क्षत्रिय के रूप में हे। ये चारों वर्ण के बिना समाज संसार नइ चले। हाँ, लेकिन ये सत्य हे कि ब्राह्मण के होना अति आवश्यक हे। अगर ब्राह्मण महत्वपूर्ण, भगवान हनुमान जी ब्राह्मण के रूप बनाए हे, अगर समाज में सही ढंग से चलना हे तो ब्राह्मण के होना जरूरी हे। जइसे ये हमर जो सर से लेकर पांव तक जो शरीर हे, ये शरीर ला चारों वर्ण में बांटे गे। हाँ, पैर के हिस्सा जो हे शूद्र हे, कमर के हिस्सा जो वैश्य हे, अउ ये भुजा जो हे, इही क्षत्रिय हे, अउ ये बुद्धि याने सर, इही ब्राह्मण हे। बुद्धि का हे? ब्राह्मण हे। अब जरा सोचो, आदमी कोनो गोड़ ला काट देबे, आदमी जी सकथे नहीं? आदमी कोनो गोड़ ला काट देबे, त आदमी जी जाही नहीं? हैं? ए दादा, मैं पूछेंव, मान लो जाए, कोनो आदमी गोड़ ला काट दे, त आदमी जी सकथे कि नहीं जी सके? जी सकथे का? रेंग नहीं सके, बैसाखी लगा ले, कइसे करे? दुख हे, सहो। आदमी कोनो हाथ ला काट देबे त जी दे, दूसरा का हाथ ले खाही, अपन हाथ नइ चले ते। हाँ। अच्छा, आदमी के गोड़ ला काट दे, आदमी जी सकथे। आदमी के हाथ ला काट दे, आदमी जी सकथे। लेकिन कोनो आदमी के घेंच ला बूच देबे त, हाँ, दाई नहीं कह सके, तुरंत राइट हो जाए। यहाँ तक, यानी सोचो कि ब्राह्मण के भूमिका कतेक जरूरी हे। हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप बनाइस, भगवान ला कथे, "भगवान, आप कोन हो? आप नर हो कि नारायण हो कि ब्रह्मा विष्णु महेश तीनों दोम को हरो भगवान, कि जग कारण तारण भव भंजन धरनी भार, कि तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार।" कोन अस भगवान तें हा? कोन अस? ब्रह्मा विष्णु महेश हो गा? नहीं, काबर दो राजकुमार ना, राम और लक्ष्मण। ब्रह्मा विष्णु हरो कि विष्णु महेश हरो कि नर नारायण, आखिर हरो कोन आप? आप भगवान हो कि इंसान हो? आप हरो कोन? या काखर, कि आप जग कारण, या जे जग के कारण करथे ओकर बर आए हस, जग के कारण ला हरे बर आए हस, या भवसागर ले पार कराए बर आए हस, कि तें भंजन धरनी भार, ये धरती के भार ला हरे बर आए हस भगवान, कोन हो तुमन? देखो, ये जगह दू झन डुप्लीकेट हो, एक तो हनुमान जी डुप्लीकेट ब्राह्मण, दूसरा भगवान राम डुप्लीकेट क्षत्रिय। दोनों कोई जब मुलाकात होइस, मने मन मुस्कुरावत हे। हो, ये पहचाना पहचान बात करत चार ठन सवाल पूछे हनुमान जी महाराज करा। जग कारण तारन भव, भंजन धरनी भार, ये तीन, चौथा कि तुम अखिल भुवन पति, लीन मनुज अवतार, यानी चार सवाल करे। जग के कारण हरे बर आए हस, कि भवसागर ले पार करइया अस, कि धरती के भार भरइया अस, कि जगत के पति अस, कोन अस तें? अच्छा, पहला वाला जब सवाल खड़ा करिस कि जग कारण, जग के कारण जे आना जाना संसार ला जे बनाए हे, वो कारण हरन वाला अस कथे। ये पहला सवाल। अच्छा, जब पहला सवाल हनुमान जी कर दिस, त कोनो अगर सवाल करबे, त उत्तर के ते वेट करबे ना। भाई, मान लो जाए तुमन ला पूछेंव मैं, तोर का नाम हे? त नाम ला बताए के बाद ही तो मैं अगला सवाल करूँ ना, कि तोर गाँव कौन सा, कि सीधा पूछ, तोर नाम का हे, तोर गाँव कौन हे, रहिथस कहाँ, काला खाथस, काला पीथस, उद्दे पूछ दूँ। भाई, पहला सवाल के जवाब आवन दे, फेर सेकंड के, लेकिन नहीं, पहली जग कारण एला पूछिस, ओकर बाद मेरे को दूसरा सवाल करिस, तारन भव, ओकर बाद यहू म नइ रुकिस, फिर तीसरा सवाल, भंजन धरनी भार, यहू म नइ रुकिस, चौथा सवाल फेर तुरंत कर दिस कि तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। ये चारों सवाल एक साथ। त कई झन हनुमान ला कहिस, पठारेटी वाला मन, कस हनुमान, जब ते भगवान राम से चार ठन सवाल करे जी, त पहला सवाल के उत्तर आवन दे रहतेस। पहला सवाल के उत्तर ला पहली आन दे रहतेस, चारों सवाल ला संघरा काबर करेस? हनुमान कथे, वाह, जे आगू म खड़े रहिस ना, धीरे धीरे पहचानना पड़थे। भगवान राम ला पहला सवाल करिस, थोड़ा समझ में नहीं आइस। दूसरा सवाल करिस, लगिस कि हो सकथे भगवान। तीसरा सवाल करिस, तब वो थोड़ा आत्मविश्वास होइस कि हो सकथे भगवान। चौथा जब सवाल करिस, तो विश्वास होइस कि सत्य यही भगवान हे, जेकर मैं निहोरा करत हूँ, जेकर प्रतीक्षा करके भगवान अब आही, तब आही, जेकर संग में लीला रचना ये हनुमान जी महाराज कहिस। लेकिन एकर ले पहली जो भाव, जो घटना घटे हुए, मैं आप ला बताएं कि दो डुप्लीकेट व्यक्ति, एक हनुमान, दूसरा राम। हनुमान जी महाराज जाते ही भगवान ला प्रणाम करिस। अब ये बताओ, घर में ब्राह्मण आ गे, त बाम्हन के पाँव ते परबे कि बाम्हन तोर पाँव परही? हैं? कइसे करो तुमन? भाई, मान लो जाए कोनो ब्राह्मण ला भेंट दे रहे हो रद्दा में, त वो ब्राह्मण ह तोर पाँव परही कि ते ओकर पाँव परबे? कइसे करो? हाँ, ये सही हे। भाई, अगर रद्दा म कोनो ब्राह्मण मिल गे, त हमन ह बाम्हन के पाँव पहिली परबो, लेकिन ये कइसे ब्राह्मण छतरी के पाँव परत पहिली? भाई, ये कइसन ब्राह्मण हे गा, छतरी के पाँव परत हे? हाँ, अच्छा, भगवान समझ गे, जे सवाल करत हे वास्तव में ब्राह्मण नहीं हो। भगवान राम समझ गे कि ये जो प्रणाम करत हे, ये कइसन ब्राह्मण हे जे ह छतरी के पाँव परही, ये ब्राह्मण नहीं हो सके। अच्छा, त मने मन में हनुमान घला मुस्कुराइस, त ते कोन सुमार छतरी अस जी? मने मन में हनुमान मुस्कुराइस, ते कोन सुमार छतरी, तहूँ ह डुप्लीकेट अस। ते तो भगवान अस ना, छतरी बने। अगर तैं बन सकथस, तो मैं ही बन सकथों। दोनों के भाव, ये भक्त तो भगवान के मिलन हे, विनोद भरे भाव हे। हनुमान जी महाराज मने मन में प्रणाम कर जान डरिस कि भगवान हे, भगवान जान डरिस कि ये हनुमान हे। दोनों के भक्त तो भगवान के मिलन। आओ, आर्त भाव के साथ अब ये पूछे प्रश्न के भाव रखबो छोटे से भजन के बाद। बोले सियापति रामचंद्र की। दुनिया मोह माया होही माटी तोर काया, संग ला छोड़ दिही ना, दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। दुनिया मोह माया, होही माटी तोर काया। दुनिया मोह माया, होही माटी तोर काया। संग ला छोड़ गानी, संग धन बल तैं अभिमानी। कभू भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। माटी कस काया के तैं झन कर गुमान गा, दाई ददा भाई बहिनी तोर नइ तो आवे काम गा। माटी कस काया के तैं झन कर गुमान गा, दाई ददा भाई बहिनी तोर नइ तो आवे काम गा। घोड़ा चैली मा ले जाही, तोला मरघटिया ले जाही। घोड़ा चैली मा ले जाही, तोला मरघटिया ले जाही। तन ल पाट दिही ना, दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। कोन जन तोला संगी कब सुध आही ना, हाड़ जले बर लकड़ी कस धुआं ले उड़ाही ना। कोन जन तोला संगी कब सुध आही ना, हाड़ जले बर लकड़ी कस धुआं ले उड़ाही ना। तैं हा दुनिया मा आए, हरि भजन नइ गाए। तैं हा दुनिया मा आए, हरि भजन नइ गाए। जिनगी बेकार होगे ना, दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। दुनिया मोह अउ माया, होही माटी तोर काया। दुनिया मोह अउ माया, होही माटी तोर काया। संग ल छोड़ दिही ना, दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। दो दिन के जिनगानी, संगी झन बन तैं अभिमानी। प्रभु भजन तैं कर ले, तर जाही तोर जिनगानी। बोले राजा रामचंद्र की जय हो। जग कारन तारन भवभंजन धरणी भार, की तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। हनुमान जी महाराज के एक साथ चार ठन सवाल भगवान राम के प्रति खड़ा होइस। भक्त अउ भगवान के अजीब मिलन हे अउ भगवान के संग विचित्र घटना घटे घटे हे। जब भी कोई न भक्त मिलथे ना, एकरे सवाल करथे। हो, एक झन केवट मिले रहिस, वो बिकट सवाल खड़ा कर। हाँ, केवट कर जब पहुंचिस भगवान, त भारी सवाल करिस। हो, बहुत जगह बार बार केवट सवाल करत जाय। लक्ष्मण के दिमाग खराब हो जाय। लक्ष्मण कथे, भगवान, जे मन तोर बात नइ माने, ये करा हनुमान जी चार ठन सवाल करत, पाछू मा यहू करा लक्ष्मण जी, वहू कर केवट कर लक्ष्मण रहिसे, ये तोर बात नइ माने, तिही मन तोर भगत रहिथे। लक्ष्मण मन मा कथे भगवान ला, जेन मन तोर बात नइ माने, तेन मन तोर भगत रहिथे, यानी जिद्दी मन। भगवान राम कथे, कइसे करों? लक्ष्मण, जेन दुकानदार के कोनो दुकान खोलिस हे अउ बिहना ल कोनो उधारी हो जाए, तो दिन भर उधारी जाही भाई? अइसने था का भाई? आगू में दुकान वाला बोर्ड लगाथे, "कृपया उधारी मांग कर शर्मिंदा ना करें।" काबर? बोहनी कनो उधारी हो गे हे, तो दिन भर उधारी हो जाए, डर रथे। अब जेकर बोहनी कनो बिगड़ जाए, तो रद्दा भर इसने मिलही वाली बात। लक्ष्मण ला समझाइस, लक्ष्मण, बनवास काकर होरिस हे? तोर होरिस हे कथे। मोर होरिस न बनवास। राम कहिस, बनवास मोर होरिस हे, त ते काबर आय हस? भाई, अगर बनवास मोर होरिस हे, अच्छा, मैं तोला मना करे हंव, पहिली मैं तुही ल मना करे हंव, मत जा लक्ष्मण केहेंव, ते बात माने हस? भाई, पहिली ते शुरुआत करे हस, जब मैं तोला बोले हंव मत जा लक्ष्मण, ते मोर बात माने हस? नी माने हस, त बोहनी ते बिगाड़ दे हस जी। तब इस पर रद्दा भर इसने होते जाही फिर बनवास यात्रा में। यानी जग कारण तारन भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। भगवान राम जो है हनुमान के पहला सवाल किस, जग तारन, दुनिया के तारण करने वाला भगवान, कारण, जग कारण, ये पहला सवाल, पहला सवाल के भगवान जवाब दिस, हनुमान महाराज जी, ब्राह्मण जी, ब्राह्मण रूप में, ब्राह्मण जी, ये जग के कारण में भार कारण हूँ भैया, जग के कारण में नहीं, मैं मोर बाप के कारण जनम ले हूँ। हाँ, मैं मोर बाप के कारण यहाँ आया हूँ। काबर? हम पितु बचन मानि बन आए। मैं मोर कारण नहीं, बाप के कारण ही आया। अच्छा, दूसरा सवाल के जवाब दिस का कि तारन भव, दुनिया ल तारे बर मैं का तारूं भैया? मैं खुद नहीं तर सकत, दुनिया ल का तारूं? हाँ, अच्छा, भव सागर ले पार जाए बर हम राम के सहारा लेथन। भव सागर ले पार जाए बर राम के नाम के सहारा लेथन। भव तारन किस, हनुमान दूसरा सवाल करिस कि भगवान, क्या आप भव सागर से पार कराने वाला हो? भैया, अगर मैं भव सागर से पार कराने वाला होतेंव ना, तो गंगा के पार जाए बर कीमड़ नाव को नहीं मंगाते, सोझ नहाक दे रहते इसने। सुनो भाई, मैं अगर भव सागर ले पार कराने वाला होतेंव, तो गंगा तीर जाए बर, गंगा के पार जाए बर नौका नहीं मंगातेंव, सोझ नहाक जा रहतेंव इसने। मेरे देख भाई, वो नहीं हो भैया। तीसरा सवाल, भंजन धरनी भार, ये धरती के भार उतारे बर आए हस, धरती के भार उतारे बर आए हस किस हनुमान जी। तीसरा सवाल के जवाब में भगवान राम, हनुमान जी महाराज, ब्राह्मण जी, मैं तो मोरे भार ला नहीं उतार सकत। कइसे का? पिताजी के बात मान के मैं अउ मोर बाई अउ मोर भाई तीनों कोई बनवास निकले रहे। ये दुनिया के भार ला कथस, संग में एक झन बाई आ रहिस, तेकर भार ला संग नहीं रख सके मैं। हैं? मोर बाई चुरा के खोजे बर आंव भैया, मैं दुनिया के भार कइसे? कि तुम अखिल पति लीन मनुज अवतार। भगवान कथे, मैं जेकर पति रहे हूँ, वोला तो मैं नहीं बचा सके, तो मैं अखिल पति कइसे? मतलब जेकर पति मोर बाई ले चुरा के लेगे, मैं वो कोनो नहीं हूँ भैया। अच्छा, ये नीचे वाला पंक्ति बड़ा विचित्र भाव रखथे, आप सबके संकेत चाहूँ मैं कि तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। भगवान हनुमान जी महाराज सवाल करिस कि तुम अखिल भुवन पति, जग के पति हरस का? कि संसार के पति तिही हरस, जगत नियंता, जगत के भगवान, जगत के पति तिही हरस। त ये समझ आथे कि कोनो स्त्री के नारी के पति रथे, त नर मन के घला पति रथे। यानी अभी हनुमान जी किस न कि तुम अखिल भुवन पति, जग के पति ते हरस। इकर पति तो ये साइड हो सकथे, स्त्री पति समझ के पति हे मन, लेकिन पुरुष के घला कोई पति हे। अब बोलो कोन लगिस कि तुम अखिल भुवन पति, लीन मनुज अवतार। ये जग के पति वाले भाव वाला भाव आप तक पहुंचाओं मैं कि एक बार मीरा जो है नाचत कूदत जो है वल्लभाचार्य के मंदिर पहुंचिस। कहाँ पहुंचिस? वल्लभाचार्य के मंदिर पहुंचिस। पहुंचे के बाद बहुत अकन भीड़ सकलाइस कि देखो, देखो, मीरा बाई आए हे, जोगन आए हे, जे बावरी हो गए हे, पागल हो गए हे, किशन नाम में, श्याम नाम में पागल हो गए, जे भारत देश के सबसे बड़े डीएनए महाराणा प्रताप के घर के बहू हे, महाराणा सांगा के पत्नी हे, जे पागल हो गए, बावरी हो गए, देखो, देखो, मीरा बाई आए हे, मीरा बाई आए हे, मीरा बाई आए हे। जइसे वल्लभाचार्य के मंदिर के आगू पहुंचिस, द्वारपाल कथे, "अंदर मत जाव। काबर? यहाँ स्त्री के आना मना हे कहिस। वल्लभाचार्य के मंदिर में स्त्री के आना निषेध हे, जाना मना हे कहिस। मीरा के आप जवाब सुनो, वल्लभाचार्य आइस अउ बोलथे का, गुरुदेव, यहाँ स्त्रियों का जाना मना है। अगर इस मंदिर में स्त्रियों का जाना मना है, तो पुरुष तो केवल एक ही बैठा है वहां पर। अगर आपके मंदिर में स्त्रियों का जाना मना है, तो पुरुष तो केवल एक ही बैठा है, आप लोग वहां क्या कर रहे हैं? अगर मेरा जाना मना है, तो वहां पुरुष तो केवल एक ही बैठा है, आप लोग क्या कर रहे हैं? मतलब ये दुनिया में सभी आत्मा है, स्त्री और पुरुष केवल आत्मा है, परमात्मा तो केवल एक ही है। और बोले, मेरे लिए मना क्यों? मीरा का जवाब ये कि स्त्री पुरुष केवल एक आत्मा है, परमात्मा तो केवल एक भगवान है, तो मोर लिए वहां जाना मना काबर? आत्मा आप भी हैं तो आत्मा मैं भी हूँ, तो मेरे लिए जाना क्यों मना? शायद तक वही बात हो सकथे का कि जग कि तुम अखिल भुवनपति लीन्ह मनुज अवतार। लेकिन इस पंक्ति ला दूसरा भाव में स्पष्ट करथन का कि जग कारण तारन भव भंजन धरनी भार, कि तुम अखिल भुवनपति लीन्ह मनुज अवतार। ये चारों सवाल के जवाब दिस, न तो मैं जग के कारण करने वाला हूँ, न दुनिया के तारने वाला हूँ, न धरती के भार उतारे वाला हूँ, न ये जग के पति हूँ, मैं तो केवल एक के पत्नी हूँ। अच्छा, ये पत्नी वाले बात एक बहुत मोला भाव याद आथे कि राजिम मेला के अभी 1 तारीख को समाप्ति होने वाला है। आप सुने हो ना, राजिम मेला, मेला भराथे प्रयागराज से करके, सुने हो ना? हनुमान जी महाराज, ये भगवान जो कहाथे ना कि मैं, मोर पत्नी रिहिस एला त मैं नहीं रख सकेंव। अउ अगर, जब सीता के जब हरण होइस, आगे कथा ही, त सीता के पता कोन लगाय जानथो? सीता के पता कोन लगाय हे? हनुमान जी महाराज इही लगाय हे। अच्छा, भगवान राम अपन स्वयं पत्नी के पता नहीं लगा सकिस, हनुमान जी लगाय हे। जब जब कुछ गंवाय ना, इही खोजे, कोन? हनुमान। भाव या मोला याद आथे कि राजिम से ठीक 5-7 किलोमीटर गांव, एक किरबई गांव हे, नाम सुने होहू। किरबई गांव के एक दो मंडल, जे नया नया बइला ले लिस, गाड़ी बइला फांदिस, अउ अपन मंडली ला कथे, "चल, राजिम मेला घूमे जाबो," कथे। अउ दोनों के बढ़िया नया घाघरा बइला बांधिस, चल रे बइला, बहुत रच रच, रच रच गाड़ी चलत हे। मंडल अउ मंडली दोनों कोई पहुंच के मेला, मेला में घूमत हे। घूमत घूमत भीड़ में, अधिक भीड़ में गइस, दोनों के हाथ छूट गे, डोकरी डोकरा अलग अलग हो गे। यानी मेला में जाए के बाद गंवाय गा। मंडल के हाथ से मंडली छूट गे। अब मंडल खोजत हे, "हे भगवान, मोर बाई गंवा गे, हे भगवान, मोर बाई गंवा गे, कहाँ खोजों?" जइसे राम भगवान के स्थिति हे, "हे भगवान, मोर बाई गंवाय, कहाँ खोजों?" खोजत खोजत ऊपर म गइस भगवान राम के मंदिर में। अब वो राम के मंदिर के नरियर धरे, अगरबत्ती जला, पूजा पाठ करत हे, "हे भगवान, मोर बाई मिल जाए।" एक तो ले दे के एक झन बाई मोर, हो, दूसरा कहाँ ले बियाहूँ? तेकर ले भगवान मोर बाई मिल जाए। वो राम कर पूजा करत हे। अगला मंदिर हनुमान के रिहिस हे, उहाँ पुजारी देखथे, बिकट बेर ले पूजा करत हे। अउ पुजारी मन विशेष देखथे, जतको मिल जाए रे। वो मंडल कर गइस, "कस मंडल, ते बिकट बेर के पूजा करथस।" ते हाँ, बिकट बेर के पूजा के प्रॉब्लम का हे, का हो गे? वो कहिस, "का बताओं महाराज जी, मेला घूमे आए मोर गोसइन सन में, मोर गोसइन गंवा गे, मोर माई लोगन हाँ मेला में गुम हो गे। मैं हाँ विनती करत भगवान राम से कि भगवान मोर बाई ल खोज के लान दे।" हाँ, पुजारी कथे, "वाह, एती आ, चलो मंदिर में।" काबर? काखर मंदिर? वो हनुमान के मंदिर हे। त उहाँ कइसे करबे? उहाँ पूजा पाठ करबे। काबर जी? जब एकर बाई गंवाइस, इही खोज के लाने, तोरो बाई गंवाए, पूजा कर, तोरो बाई खोज के लान दिही कथे। हाँ भाई, जब एकर बाई गंवाइस राम के, त ये नहीं खोज सकिस, ओकर बाई ये खोजे हे। अगर तोर बाई गंवाए हे, त हनुमान के मंदिर में चल, ओकर पूजा कर, शायद तक मिल जाए। हाँ, अब ओकर घर मंडल पूजा पाठ करिस, कुछ दिन बाद ओकर पत्नी मिल गे। अर्थात भाव ये कि तुम अखिल भुवनपति लीन्ह मनुज अवतार। भगवान राम कहिस ना, भगवान, मैं ये केवल नर के रूप में हूँ, जो ये लीला रचत हूँ। दूसरा भाव स्पष्टीकरण हे कि एक साथ हनुमान जी महाराज अंतःकरण से तीनों के वंदना करत हे, अउ तीनों के वंदना कइसन करत हे, कोन कोन तीन झन जेकर वंदना करत हे, पंक्ति के भाव स्पष्ट करबो छोटे से भजन के बाद। बोल सियापति रामचंद्र की। जय। मुरली वाले बंसी वाले, काली काली अलका के फंदे क्यों डाले? जिंदा रहने दे मुरली वाले। हाँ, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, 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 हमें जिंदा रहने दे मुरली वाले। हमें जिंदा रहने दे, ऐ मुरली वाले। बोले बांके बिहारी लाल की जय हो। जग कारण तारण भव, भंजन धरनी भार, केतुम अखिल भुवन पति, लीन मनुज अवतार। हनुमान जी महाराज सवाल करत करत चारों सवाल के उत्तर की प्राप्ति, लेकिन एक छोटे से छुपे हुए भाव हनुमान जी महाराज के संकेत कि जग कारण तारण भव, भंजन धरनी भार। ये जगह राम अउ लक्ष्मण हे, राम अउ लक्ष्मण हे, माँ सीता नहीं। लेकिन फिर भी जग कारण तारण भव, भंजन धरनी भार। ये बताओ, दुनिया के भार या दुनिया कारण ला कोन हरथे? कोन हरथे? पटारी जी के समारोह। या, मैं पूछे हूँ, दुनिया के, जगत के पार लगाने वाला, भव से पार लगाने वाला कोन? जोर से। क्या बात, राम, ये मन सीखत हे। क्या बात, दुनिया के भार हरने वाला कोन? भगवान राम। भाई, पहला सवाल ये रहिस ना हनुमान के, जग कारण तारण भव, जग के भार उतारने वाला या जग के पार लगाने वाला कोन? भगवान राम। तो पहली वंदना भगवान के रूप, सवाल के रूप में भगवान के राम के वंदना के, जग कारण तारण भव, पहली वंदना राम के। दूसरा सवाल कि भंजन धरनी भार, ये धरती के भार ला कोन बोहे हे? कोन बोहे? हमर बेंजो वाला। कोन बोहे? क्या बात, ताली बजा पंकज लइका बर। हाँ। कोन बोहे हे? शेषनाग। अच्छा, ये जगह शेषनाग कोन हे? ये जगह राम लक्ष्मण खड़े हे। राम लक्ष्मण शेषनाग के अवतार कोन हे? क्या बात, ताली बजा फिर से। कोन? लक्ष्मण जी महाराज। दूसरा वंदना सवाल के रूप में, पहली वंदना राम के, जगत कारण तारण भव। दूसरा सवाल जब करिस कि भंजन धरनी भार, ये दुनिया के भार ला कोन बोहे हे? शेषनाग अर्थात शेष अवतार लक्ष्मण जी महाराज। दूसरा वंदना लक्ष्मण, सवाल के रूप में दूसरा वंदना लक्ष्मण जी महाराज के, और तीसरा वंदना के रूप में, तीसरा जब चौथा सवाल करिस का कि तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। अब बताओ, भगवान राम के पत्नी कोन? सीता। सीता के पति कोन? राम। ये जगह पति वाला शब्द आय ना कि अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। भैया, वो जो पति वाला भाव हे, आप सीता के पति हो। तीसरा वंदना काकरो करे हे, त माँ सीता के वंदना करे हो। काकर वंदना करे हे? सीता के। याने पहली सवाल जब करिस त भगवान राम के वंदना कर दिस, भंजन धरनी भार, दूसरा लक्ष्मण के वंदना कर दिस, तीसरा मैया सीता के वंदना करिस। याने सवाल के रूप में तीनों भाव स्पष्ट करिस कि राम, लक्ष्मण, सीता तीनों के वंदना करिस भगवान। धीरे के बाद जब सवाल के जवाब मिलिस या पहचानिस, तो भगवान जो है हनुमान ला पहचान लिस, तो हनुमान जो है भगवान ला पहचान लिस। ये भक्त अउ भगवान के मिलन, या मैं ये कह दंव कि जब जब हनुमान ब्राह्मण के रूप धारण करे हे, कोई न कोई भक्त ला भगवान मिले हे। ये जब एक ब्राह्मण के रूप धारण करे हे, तो सुग्रीव भगवान मिलिस, विभीषण जगह जब ब्राह्मण बनिस, तो विभीषण ला राम मिलिस, भरत करा जब ब्राह्मण बनिस, तो भरत ला भगवान मिलिस। यानी जब जब ब्राह्मण के रूप बनाए, तो भक्त भगवान ला मिले के करे। आओ, पीला बत्ती के संकेत हे, एक छोटे से भजन के बाद आप सबसे विदा लेबो। बोल सियापति रामचंद्र की जय हो। मेरे राम, मेरे राम। तेरे प्रभु जानते हैं बात घट घट की। हनुमान जी का प्रसंग चल रहा था, तो आए हनुमान जी महाराज के क्या बात है। चरणों में एक सुंदर सा भजन। और अब अभी तक तो आप सबको ताली बजाने के लिए बोल रहे थे, पर आज हनुमान जी चुटकी बजाने के लिए बोल रहे हैं। हाँ, क्या बात, क्या बात। तेरे प्रभु जानते हैं बात घट घट की, बजाए जा, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी। और चुटकी कैसे बजाया जाता है? क्या बात? दोनों हाथ उठा के चुटकी सीधा ऊपर उठा लीजिएगा, दोनों हाथ ऊपर। इस बार ताली नहीं, चुटकी बजाना है। क्या बात, वो भी हाथ उठा के बजाना है। तो जिनको जिनको हाथ दिए हैं वो हाथ उठा लें, जिनको नहीं दिए वो पैर उठा लें और कुछ तो उठा लें। बोले बांके बिहारी लाल की जय हो। हनुमान जी महाराज की जय हो। तेरे प्रभु जानते हैं, तेरे प्रभु जानते हैं बात घट घट की। बजाए जा, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी। तेरे माथे पे है, तेरे माथे पे है तलवार लटकी, बजाए जा, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी। राम राम रट बोल झटपट, तेरे कट जाएंगे संकट झटपट, तेरे कट जाएंगे संकट झटपट। जहाँ प्रभु है वहाँ चल किसकी चली रे, चल किसकी चली, चल किसकी चली, चल किसकी चली, चल किसकी चली। तेरे राम जी के आगे चल किसकी गली रे, चल किसकी गली, चल किसकी गली, चल किसकी गली, चल किसकी गली। तूने जाना नहीं रे, तूने जाना नहीं लीला नटखट की। बजाए जा, बजाए जा प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा प्यारे हनुमान, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी। जय हो। जय जय श्री राम। चुटकी। हाँ, हाँ, क्या बात! इतना बड़े पंडाल, इतना बड़े खर्चा युवा एकता समिति फोकट में करे गा। हो, घाटा के सौदा होगे। मैं चाहूँ एक बार सामान्य जोरदार ताली बजाओ पूरा युवा एकता समिति बर, जे हिंदू तत्व ला जगाए बर अतेक बड़ा आयोजन करे बर कंधा म भार लेके। और साथ साथ एक बार ताली बजाओ हमर छोटे भाई शेखर निषाद बर, एक बहुत लाजवाब आपके गांव के लाडला कलाकार, जे कमला देवी संगीत महाविद्यालय में एक विद्यार्थी और एक अच्छा कलाकार। एक बार ताली जोर से बजाओ शेखर भाई सम्मान मा। और संगे संगे आखिरी बार निवेदन हे, जतका हो सके बजा लो आज। अइसे मत होय कि इहाँ जाए के बाद ऊपर में हमला कोनो बजाए। हो, तेकर ले अच्छा इंहचे बजा ला। सबके हाथ ऊपर उठा लीजिए। आज जेकर हाथ नहीं उठाही, पूरा बात सुन लो, मन नहीं लगी त मत उठाओ, लेकिन बात सुन के जाओ। आज जेकर हाथ नहीं उठाही, काली रतिया ओकर सपना मा रावण के बहिनी सूर्पनखा आही। अब सोच लो कैसे करना है, तेला हाथ उठाना है कि ओला सपना में आनना है तेला। क्या बात, सीधा ऊपर, एक साथ मिला दो। चलो भाई, दादा। अरे फिकर न कर तू फोकट की। बिल्कुल फोकट की है। और चुटकी बजाना है। क्या बात? अरे फिकर न कर तू फोकट की, अरे फिकर न कर तू फोकट की, अरे फिकर न कर तू फोकट की, फिकर न कर तू फोकट की। बजाए जा, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। तेरे प्रभु जानते हैं, तेरे प्रभु जानते हैं बात नटखट की। बजाए जा, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। माथे पे है, तेरे माथे पे है बेटा तलवार लटकी। बजाए जा, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी, बजाए जा तू प्यारे हनुमान चुटकी। राम राम रट, बोल झटपट, तेरे गड़ जाएंगे संकट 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 झटपट, तेरे गड़ जाएंगे संकट, तेरे गड़ जाएंगे संकट झटपट, तेरे गड़ जाएंगे संकट झटपट। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। बजाए जा तो प्यारे हनुमान चुटकी। बोले हनुमान जी महाराज की जय हो। राघवेंद्र सरकार की जय हो। इतनी मनमोहक प्रस्तुति दी है आपने, इतनी मनमोहक प्रस्तुति दी है आपने, और आपके प्रस्तुति की इन्होंने आनंद ली है, और दर्शक वर्ग ने एक भजन की और फरमाइश की है। जय जय श्री राम। और बिल्कुल तैयार रहे आगंतुक मंडली। और आपकी इस जबरदस्त प्रस्तुति पर वास्तव में ताली वो नहीं बजा रहे हैं जिसके मायूस दिल हैं, तालियां वो नहीं बजा रहे हैं जिसके मायूस दिल हैं। और तारीफ क्या करें, आपकी प्रस्तुति तो वाकई तारीफे काबिल है, बहुत ही सुंदर प्रस्तुति। अरे तेज मिजरे, आज तो हम कहे नहीं हन दादा, वो अभी ले भयंकर बजात हे। चलिए, आप लोगों ने बिना कहे तालियां बजाई, इसके लिए बहुत बहुत बधाई, और उनको भी बधाई जिन्होंने थोड़ी भी तालियां नहीं बजाई, उनको भी बहुत बहुत बधाई। चलिए, दर्शक बेलझा की विशेष चाह है, और इसके तुरंत पश्चात तैयार रहेंगे छत्तीसगढ़ अंचल के ख्याति प्राप्त मानस परिवार मधुरिमा मानस मंडली, बरौंडा चौक, महासमुंद। बिल्कुल तैयार रहेंगे इसके तुरंत पश्चात। तो बिल्कुल आज ना जेन प्रभु के भक्ति सच्चा मन से करही ते रात का नींद नहीं आए और रात में जागही और भजन गाए बर गाथे भैया मन, ताली बजाहू त बने लागही। लीजिए, गुरुजनों को मंच पुनः समर्पित। ये जीवन के कोई ठिकाना नहीं है, कब बीत जाही। बिल्कुल सही बात। और आज अतिक सुंदर आयोजन, क्या बात। राम नाम के बहती अविरल धारा में हमर जीवन ला सफल बनाए के, कृतार्थ करे के यह मौका और सुंदर राम नाम के भजन गाए के, तेकरे सेती तो कथे, गाले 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 जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले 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 जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। नहीं ते उमर तोर बीत जाही, संगी साथ नहीं तो काम आही। नहीं ते उमर तोर बीत जाही, संगी साथ नहीं तो काम आही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। जय हो, जय हो। लबरी हवे माया दगा दिही काया, नरक ला पाए संगी छोड़ही तोर छाया। वाद करके तैं भुलाए गाए नहीं भजन ला, दिन दिन के तिरिया रोए भाई घर के कल्ला। काला तैं हा लेके रे जाबे, कैसे नैया पार लगाबे। काला तैं हा लेके रे जाबे, कैसे नैया पार लगाबे। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। ये दुनिया हवे भैया करम के, फल करनी के पावे झर जावे तेरी। बड़े बड़े मुनि ज्ञानी बोले ही बात, मोह माया के चक्कर मा बिताए जवानी। जिंदगी ला सुघर बना ले, राम नगरिया मन मा गा ले। जिंदगी ला सुघर बनाना है तो राम नाम की ताली बजाना जरूरी है। क्या बात। चलो तो एक बार दोनों हाथ सीधे ऊपर। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। जय जय श्री राम। और ताली बजाते हुए, जिंदगी ला सुघर बना ले, राम नगरिया मन मा गा ले। जिंदगी ला सुघर बना ले, राम नगरिया मन मा गा ले। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। नहीं ते उमर तोर बीत जाही, संगी साथी नहीं तो काम आही। नहीं ते उमर जाही। गाल गाल जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाल गाल जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाल गाल जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। भरत प्रिय रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की, बोल शंकर भगवान की। बहुत ही सुंदर प्रस्तुति आप लोगों की, और आप लोगों की इस मनमोहक प्रस्तुति पर खुश होकर दर्शक दीर्घा की ओर से ढेर सारी सम्मान की राशि प्रदान किए हैं। और वैसे तो आप सभी जानते हैं, सारा शहर मुझे लॉयल के नाम से जानता है, लेकिन आज आने में लेट हो गया, इसके लिए मैं माफी मांगता हूं। और आपके आगमन पर मुझे बहुत खुशी हुई। बिल्कुल, इसके बाद और सुनने को मिलेगा, लेकिन अगर थोड़ी बहुत आप लोग तालियां बजा देंगे तो आनंद आ जाएगा। बहुत बढ़िया। चलिए, मंचस्थ मानस परिवार के संत जनों की इस मनमोहक प्रस्तुति पर खुश होकर नंदू निषाद, कुंती निषाद एवं नित्या निषाद, ट्विंकल निषाद, उर्वशी निषाद, आप सभी के तरफ से नगद 51 रुपए की राशि प्रदान किए हैं और श्री गंगाराम सुहागा निषाद सह परिवार के तरफ से नगद 101 रुपए की राशि प्रदान किए हैं और देवा हीरा निषाद के तरफ से 20 रुपए, संतराम निषाद, भावेश निषाद 20 रुपए। सम्मान की कड़ी में छोटू राम साहू जी साजा बेमेतरा से नगद 100 रुपए की राशि।